परम आदरणीय हमारे जितने भी दोस्त हैं, मैं सुदामा प्रजापति दोनों हाथ जोड़ के नमन करता हूं, प्रणाम करता हूं। मित्र, आपको एक कविता सुना रहा हूं। अगर अच्छा लगे तो मेरा चैनल को जरूर लाइक करिएगा। दूध दही के मांग घटल बा, दूध दही के मांग घटल बा, दारुआ मुर्गा अइला से। दूध दही के मांग घटल बा, दारुआ मुर्गा अइला से। आ ससुरारी में मांग घटल बा, 13 हाली गइला से। दूध दही के मांग घटल बा, दारुआ मुर्गा अइला से। आ ससुरारी में मांग घटल बा, 13 हाली गइला से। सबके बीमारी घेर ले बा, सबके बीमारी घेर ले बा, शादी ब्याह में खइला से। सबके बीमारी घेर ले बा, शादी ब्याह में खइला से। आ सबके दुकानदारी डाउन हो गइल बा, ऑनलाइन माल पहुँचैला से। तो एक बार भारत माता के लिए जोरदार तालियों से स्वागत कीजिए। जय हिंद, जय भारत।